नमस्ते प्रणाम हर हर महादेव। स्वागत बरुआ सबका हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। जी हाँ, बहुत ही ज़बरदस्त आज इंटरव्यू यानी बहुत ही ज़बरदस्त वीडियो बना रहा बनी रुआ सब जरूर देखम और वीडियो के लास्ट तक देखम। और हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करम और वीडियो के शेयर जरूर करम। काहे कि रुआ सबके बता दी कि भोजपुरी इंडस्ट्रीज के रुआ सबके बता दें कि भोजपुरी इंडस्ट्रीज के एगो बहुत ही बढ़िया कलाकार रुआ सब कोनो नाम के परिचय के मुमताज नहीं थी। अरविंद अकेला कल्लू जी अनुपमा यादव के साथ एगो कहीं स्टेज शो देते रहलन। वो स्टेज शो के दौरान यादव जी के बेटी अनुपमा यादव जी रही और वो अनुपमा यादव जी के साथ में स्टेज शो देते रहलन। वही स्टेज शो के दौरान उनका मुंह से कुछ गावत गावत एक दूसरे से कंपटीशन रहे। यानी स्टेज पर हुआ सब देखे नहीं कि बिना इंटरटेनमेंट के पब्लिक के नहीं रोक सकल जात और बिना इंटरटेनमेंट के मजा ना आवेला प्रोग्राम में। उहे प्रोग्राम के दौरान भाई अरविंद अकेला कल्लू जी के आवाज़ से कुछ ऐसा शब्द निकलल जौन कहीं से बिल्कुल शब्द नहीं है कि वो गाना बहुत ढेर सारा आयल बा, लेकिन वह शब्द निकल गए कि यादव जी की बेटी सपनवा में आती है। वो गाना के शब्द निकलल का है तो वह सबके हम बता दी कि वही शब्द अनुपमा यादव जी उस साथ में गावत रही। साथ में अनुपमा यादव जी गावत रही है। वो एक दूसरे से जब अनुपमा यादव जी के कोई कोनो भी सिंगर के साथ अगर मतलब होला स्टेज शो होला तो उ दौरान कोनो भी सिंगर के साथ अनुपमा यादव के साथ कंपटीशन होला। वही कंपटीशन के साथ में अनुपमा यादव जी के उ गाना गावे के पड़ल, यानी कल्लू जी के उ गाना गावे के पड़ल। वो कंपटीशन होते रहे। कंपटीशन में कुछ गाना याद आए, वही गाना में मुंह से निकल गए। मुंह से निकलने के बाद रुआ सबके बता दी कि अरविंद अकेला कल्लू जी लाइव आके और माफ़ी भी मंगलन, बहुत ढेर सारा बात कलन कि हम क्षमा प्रार्थी बानी कि स्टेज शो के दौरान मुंह से निकल गए। जी हाँ, अगर कोनो भी चीज़ अगर मुंह से निकल जाता अगला माफ़ी मांग लेता तो हमें कहीं से डाउट नहीं है। लेकिन कुछ लोग बा कि इस चीज़ के बहुत बड़ा बतंगड़ बना दिले बा। तो रुआ सबके बता दी कि बहुत बड़ा बतंगड़ बनावे वाला रुआ सबके बता दी मसूरिया मेल जादव जी एगो गाना गौले बड़न जवन कल्लू भाई के ऊपर, कल्लुआ के दीदी यादव जी के दी। सरासर गलत इंजाम बा और ई गलत बात बा कि कल्लुआ के दीदी यादव जी के दी। ऐसा ना करे के चाहिए मसूरिया मेल जादव के। अगर ई टिप्पणी पर अगर कल्लू अरविंद अकेला कल्लू जी के फैंस अगर मसूरिया मेल जादव के बहन माई करता तो मीडिया में आके रोई लो कही लो कि हमरा के बहन माई कैला। तो ऐसे रुआ सबके बता दी कि कोनो कल्लू भाई ऐसे कोनो कहीं से विवादित नहीं कैले, लेकिन कुछ माधरचोद विवाद करे में लागल बाड़ा सन, कुछ माधरचोद विवाद करे में तुलल बाड़ा सन। तो ये विवाद मामला आगे ना बढ़े के चाहिए। यही लहुआ के लाइव आके माफ़ी मंगलन कि विवाद ना बढ़े के चाहिए। लेकिन कुछ माधरचोद सन के थोड़ा सा अक्लमंद नहीं है। तो यही से यही बीच में खेसारी भी अपने आप के बहुत बड़ा शो कैले बड़न कि ताकि विवाद फैले। रुआ सब जानता नहीं कि खेसारी लाल यादव भी से बेसी विवाद ही में ही रहलन और विवाद के फैलावे यानी विवाद के कंट्रोवर्सी करे के मेन मकसद हुए हमन उहे विवाद के फैलावेलन, तबे जाके भोजपुरी इंडस्ट्रीज में विवाद फैलेला। तो रुआ सबके बता दी कि मसूरिया मेल जादव कल्लुआ के दी यादव जी के दी, कल्लुआ के दीदी यादव जी के दी सारा सर गलत बा और ये गाना इनका ना गावे के चाहिए अरविंद अकेला कल्लू जी के ऊपर। अरविंद अकेला कल्लू ऐसा कोनो भी काम नहीं कैले कि जो उनकी भोजपुरी इंडस्ट्रीज में उनका से लोग तबाही होके। जहाँ तक भोजपुरी के खुश रखे खातिर भोजपुरी के इंटरटेनमेंट कैले बा ताकि कहीं से गलत नहीं कैले। तो रुआ सबके बता दी कि वैसे स्टेज शो के दौरान हम अभी भी अरविंद अकेला कल्लू के तरफ से माफ़ी मांगता नहीं कि स्टेज शो के दौरान अरविंद अकेला कल्लू के मुंह से निकल चुकल भाई बात कि यादव जी की बेटी सपनवा में आती है। ये निकलने के बाद भी अरविंद अकेला कल्लू लाइव आके माफ़ी मंगल बड़न अपन जनता भगवान स्वरूपी जनता से। तो रुआ सब ढेर सारा प्यार आशीर्वाद और ये सब अफवाह में न पड़ी और ये सब गाना सुनने के जरूरत नहीं है। काहे कि मसूरिया मेल जादव जब ये सब स्टार बने खातिर ऐसा सब कदम उठावे सन। तो ये स्टार बने खातिर मसूरिया मेल जादव ये कदम उठैले बा। तो रुआ सब ये पर विशेष टिप्पणी कैला के जरूरत नहीं है। काहे कि मसूरिया मेल जादव के बहुत जल्द ही
कार होई। जे भी ई विवाद में पड़ी ओकर बहुत जल्द कारोबार होई। काहे कि विवाद कोनो बड़का नहीं कर, विवाद के बहुत बड़ा ब्लास्ट बनावल जाता कि ताकि हम न्यूज में आई, हम स्टार हो जाई। तो ई सब रउआ के ध्यान देला के गरज नहीं है। तो रउआ सब पूरा अरविंद अकेला कल्लू के गाना सुनी, ढेर सारा एंजॉय करी, ढेर सारा इंटरटेनमेंट करी। और जौन भी दुश्मन बा दुश्मन में पड़ला के गरज नहीं है। और जौन भी मादरचोद कंट्रोवर्सी फैला रहा बा उ सब मादरचोद से एक ही विनती बा कि कंट्रोवर्सी ना फैलाओ भाई, ना तो कंट्रोवर्सी फैले बा तो गाँव में बास कर देम। आ एगो बात जान लियो कि अगर कंट्रोवर्सी भइल तो पूरा गाँव में बास कर देम। आ ई वीडियो पर अगर कोनो ऐसा क्लेम आइल तो पूरा धास देम। ध्यान रखियो। प्रणाम।